जय भोजपुरी। सब भोजपुरिया श्रोतागण के हम आपके भाई बेटा दोस्त जीजी तिवारी जी प्रणाम करतानी। का हलवा आशा करतानी कि आप लोग बहुत बढ़िया उखम जा। तो एक बार फिर से आप लोग के बीच में हाजिर बानी लेके एगो ऐसा टॉपिक जौन आपके झकझोर दी और एक सवाल सोच समझ के एक जवाब देम जाए। सवाल के टाइटल बा अश्लीलता के जिम्मेवार कौन। कहे कि जेकरा से पूछल गइल बा अब तक अश्लीलता काहे फैलल बा उ एक दूसरे पे अब तक फेंकत आइल बाटे। ठीक बा, फेंकत आइल बा। ओकरा पहले शुरू करे से पहले आप लोग को बता दी कि आप लोग के भी कुछ लाग रहा बा कि भोजपुरी में कहीं भोजपुरी के एकता के भंग कल जाता, भोजपुरी में गंदगी कल जाता, भोजपुरी में अश्लीलता फैल रहा बा कोनो गाना वीडियो फिल्म के वजह से, चाहे कोनो भी ऐसा तत्व के, चाहे केवल ऐसा इंसान के वजह से ओकरा खिलाफ में आप वीडियो बना के हमके भेज सकतानी। हमारा व्हाट्सअप नंबर नीचे मैसेज में मिल जाई आपके। हमार जीमेल आईडी अटे ggtiwari@gmail.com। जीजी तिवारी जी बढ़िया से लिखम जा, जी तिवारी जी JIJITIWARI जीजी तिवारी जी बढ़िया से लेके @gmail.com हमारी ईमेल आईडी पे आप भेज देम जा हमारा के वीडियो। वो वीडियो को हम आपके चैनल के माध्यम से आपके आवाज बन के आपके बीच में, पब्लिक के बीच में प्रस्तुत करब। तो चलिए लेके हाजिर बनी आप लोग के बीच में कि अश्लीलता के जिम्मेवार कौन बाटे, के बाटे। श्रोता, कलाकार, कंपनी, राइटर वगैरह वगैरह, ये चार आदमी के लेकर आपके बीच में हाजिर बने। अश्लीलता के जिम्मेवार के बा। अब चारों आदमी के बारे में डिटेल में बात करो। श्रोता बाड़े के कलाकार मतलब सिंगर जे गा रहल बाड़े वैसन गाना, वैसन सीन कर वैसन फिल्म बना रहल बाड़े। क्या देखी एक और एक और चीज का गला कि कंपनी के जेकर के मालिके नहीं खे कि राइटर। अब ये चारों के बढ़िया से आपके समझा देता नहीं। श्रोता ऐसे हम कहता नहीं कि अगर श्रोता जिम्मेवार ना होई तन, श्रोता से पूछला पर कहा जाला कलाकार खराब बड़े, सिंगर बड़े, अनपढ़ सिंगर हो, गवा जे गा देता लो, राइटर के गंदा गंदा गाना लिखता रहे कंपनी वाला। तब ये सवाल उठा था कि श्रोता अगर ठीक बाड़े सुने वाला तो अश्लील गाना और गंदा वीडियो के व्यू काहे अच्छा जा रहा बा। एगो अच्छा गावे वाला सिंगर आज दब के रह गइल बा, नाम ना लेब लेकिन आप लोग के भी पता बा, एक बार सर्च करम जा, बताइम जा कौन कौन ऐसा सिंगर बड़े जे आज भी बढ़िया गाना ना गइले, जबकि आज जे स्टार बनल बा भोजपुरी में, सुपरस्टार बनल बा, उनका से पहले उ गावत रहन और आज भी उनका सामने उनकर कुछ औकात नहीं है, लेकिन फिर भी आज उ एगो अंधकार के जिंदगी जी रहल बाड़े। बाजार में चल जाई, मार्केट में चल जाई, गांव जवार जहां भी चल जाई, ओहिजा सिर्फ अश्लील गाना ही बाज रहल बाटे। टेम्पू में बजावे वाला श्रोता ही बाड़े, ऑर्केस्ट्रा में बजावे वाला और सुने वाला श्रोता ही बाड़े, घर में बरियात परोजन हो रहल ओहिजा बजावे वाला, गांव में माइक लगा के डीजे लगा के श्रोता ही बाड़े। सवाल तो उठ रहल बा भैया ना कि श्रोता भी तो जिम्मेवार बाड़े। तो श्रोता कहले कलाकार जिम्मेवार बाटे, गावे वाला जिम्मेवार बाड़े, लिखे वाला, तो सरकार वाला सिंगर जिम्मेवार बाड़े। तो सिंगर कैसे जिम्मेवार बाड़े? उस सिंगर बोलबम भी गाना गावत तारे, देवी गीत भी गावत तारे, सब कुछ अच्छा अच्छा गाना गावत तारे, वो गा रहल बाड़े। काहे ना गावत से हमारे सवाल दे। काहे कि अगर एक सिंगर अच्छा गाना गा रहल बा, वो कहीं ना कहीं दब जाता, वो हिट नहीं हो पावत जिंदगी भर। एक आदमी चोली लहंगा यार भतार गा गा के हिट हो गई। हिट एगो कोनो कलाकार के आप उठा के देखी जे स्टार बनल बाज, उनकर हिट गाना के देखी, ऐसा कोनो गाने ना हो जना में चोली लहंगा हई हो ना होके हिटे। सबके स्टार के पीछे इहे रीजन बाटे, हर स्टार ऐसे हिट भइल बाड़े। उनका इहे कहा नाम बा कि का करी जा, उहे पब्लिक सुनता रे। तो बात भइल श्रोता फेंकत रे कलाकार पे, सिंगर पे, कलाकार कहता रे पब्लिक पे। गलत के बा, गलत के बा। काहे कि एक कलाकार के, एक सिंगर हिटे होखल चाहता, ओकरा अंदर कलाकारी के शौक बा। सिंगर उहे नु बनेला, देवी गीत जहाँ चल बजा देवी गीत गाई, छठ जहाँ चलता छठ गाई, लोक गीत सुने वाला लोक सुने, जैसन सुने वाला वैसन उ गावेला। क्या ओकरा दिल में जगह बनावे के, ओकरा हिट हो, ओकर एगो सिंगर के चाहत ही ओकर नाम के जितना होके, ओकरा नाम पे खूब ताली बजे, ओकरा बारे में लोग चर्चा करे, ओकर गाना सबसे ज्यादा चले। एक कलाकार के रूप में देखल जाओ तो क्या लेखा हम भी सिंगर हई, हमरो भी कई गो ऐसा गाना आइल बा जहाँ हम गाना के रिजेक्ट कैले बानी, लेकिन सिंगर हमरा के हंस के गइल बाड़े कि जाहि दिन आप ना गाइम तो जिंदगी भर आप ना हिट हो। सवाल आई ढूंढनी तब तो भाई काम आप लोग के बीच में शुरू कैले बानी कि भाई पहले तो हम तो गायकी है हमारे शौक है,
हम हिट हो कि हमरा उससे मतलब नहीं है, हम गावे नहीं ओमे हमरा खुशी मिलेला, को आदमी सुनत उससे हमरा मतलब नहीं है, हम जिंदगी भर गावत रहम, काहे कि हमरा गैला से खुशी मिलेला, ये हमारा टैलेंट है। आपके पसंद है तो पसंद करी, आपके बीच में हम हमेशा गाना देते रहम। लेकिन हाँ, हाथ जो कोशिश ये रही कि ऐसा ना होके, लेकिन मजबूरी है एक सिंगर के सामने ये खड़ा हो जाता कि जिंदगी भर उ गावत रह जाता, अच्छा गाना वो हिट नहीं हो पावत जब तक वो चोली लहंगा यार भतार नहीं करत, तो मजबूरी आ जाता भैया। काहे कि हम ही एक गाना बने के पीछे कंपनी होले, कंपनी हमरा के साइन कर लेलस, वो जा कैसन को गाना गवा सकतिया, हम मना ना कर सकता नहीं। काहे कि कंपनी कही का तारे पर पैसा लगा रहा बन, तारे पता ना लगावत तुम्हारी खबर ना मिले के चाहिए। तो तीसर का बात आ गई कंपनी, श्रोता सिंगर अब कंपनी कंपनी के जानते बिजनेस के रूप में भी ओकरा फायदा खातिर कोनो हद तक जाए, काहे हद तक जाती है। लेकिन कंपनी से पहले राइटर के बात कर लेता है, काहे कि कंपनी के बाद ही जो बात ओरिजिनल कहे वाला बानी। राइटर अब राइटर पर तो दो इल्जाम लागेला, एक तो चोरी, ऊपर से सीनाजोरी और ऊपर से अश्लीलता। तो राइटर ही सबसे ज्यादा सिंगर के गाना देवेले और राइटर के भीरी से ही गाना उत्पत्ति होला। लेकिन एक लेखा देखल जाओ तो अच्छा गाना गावे वाला राइटर दबत गइल बाड़े, जेकर आप हिस्ट्री उठा के देखम तो बहुत बढ़िया डिग्री ले बाड़े, पढ़ाई कैले बाड़े, अच्छा उनकर शब्द कलेक्शन देख के आपके दिल खिल जाए। लेकिन वो ज्यादा दिन तक चलल नहीं खन, कि जब पब्लिक चोली लहंगा यार भतार पब्लिक सुने वाले भी या सिंगर कहते रहा मुहे गाई, तो राइटर का करे। राइटर के तो दोनों के संभारे के बा, कंपनियों के संभारे के बा, कंपनी भी प्रेशर दे रही बिया हमारा ऐसा के गाना लिखना है, ऐसा मैटर पे। जब राइटर से पूछम तू ये कही का करी, पब्लिक सुनती ऐसा के डिमांडे आवेला गाना, अच्छा गाना हम लिख के कैंपी में रखले बानी, सड़ रहल बाड़े सब। राइटर के सवाल बा अच्छा गाना आदमी लिखले बा, क्या एक इंसान के अंदर से, चाहे वो सिंगर होके चाहे राइटर होके, हर आदमी के अच्छा गाना ही मन में गुनगुनावे के मन के, केहू ऐसे मन में ये सब केहू गुनगुनावेला ना, सुने में अच्छा लगेला। लेकिन जब आदमी वो गुनगुनावेला दिल मक्यांत में नु, दिल तो हरा से तहर सूरतिया, मतलब जौने होके भाव अच्छा वाला आवेला, सोच के देखा मैं चीज के। अब आ जाता रे लास्ट में कंपनी के मतलब होला भैया कि कंपनी के अंदर फायदा खातिर कुछ कर सकती है। तो भैया सबसे बात जो हम कंपनी के बाद वो बात पे विचार करम जा, कंपनी के तो फायदा चाहिए, सिंगर पे पैसा लगावतिया, सिंगर के खाए पिए राखे सब कुछ करतिया। तो वो मान लिया अच्छा गाना गवा रही ओकर व्यू जाते नहीं है, वो जा कंपटीशन बा, दूसर का कंपनी वाला हॉट थंबनेल लगा के ओकर मिलियन में व्यू जा रहा बा, गंदा गाना गा के मिलियन में व्यू आवेला। अब जे अच्छा कंपनी वो सोच रहा बा, अच्छा विचार पढ़ल लिखल आदमी बैठल बाटे, वो सोचा था भाई अजब हाल बा। अब वो दोष देता है कि श्रोता जे बाड़े ये गाना सुने पे तैयार बाड़े, हॉट थंबनेल लगाओ तो फट दे क्लिक करता लोग देखे खातिर, गंदा गाना गाओ तो खूब मार्केट में बाज रहल बाटे, तो काहे ना हम करी। तो जौन अच्छा करे वाली कंपनी भी अब कंपटीशन के चलते हमू मार्केट में बनी, वो काम शुरू कर देती है। तो जब गोल घुमा के देखल जाओ तो चारों ओर एक चक्र घूम रहा बा, केहू गलत नहीं है, आ देखल जाओ तो सबको ये गलत बा। एक सबसे बड़ एक रीजन निकल के आ रहा बा कि सिर्फ हमनी के सुन के ना कल अत्याचार सहल, तो ना कल अत्याचार करे वाला ज्यादा सहे वाला भी दोषी होला। कहल गइल बानू कि वो गलत काम हो रहा बा, ओकरा के जे कर रहा बा, जे मतलब ओकरा के जे देख के छोड़ देनी नु तो उतने पाप आप पे भी लागी, क्या आप अत्याचार देख के छोड़ देनी, विरोध ना करेंगे। तो हमनी जैसन विरोध करे वाला कम लोग बाटे। एक चैनल के नाम लियल चाहम, बहुत पहले जनता जंक्शन करके कोनो चैनल आवेला, काफी कुछ अश्लील गाना पर कैले, सैल्यूट बा लोग के काम के, बहुत हमरा अच्छा लगा रहे। भले उनका नीचे बहुत लोग गारा गलौज कैले रहे कि अगर बड़े स्टार के में नाम ले लिहल गई रहे, उनकर गाना के गई रहे, सच में भैया बहुत गंदा गाना होला। विचारे के बाद अगर बड़े हिट गाना का विचार करब जब बैठ के दो आदमी में डिस्कस, अकेले कह के तो निकल जानी, अकेले में तो आदमी क्या ना काम करेला, अकेले में तो क्या ना सोचे, केहू के बारे में कुछ सोच सकता नहीं। लेकिन उ सोच उ अच्छा लगेला जौन 10 आदमी के बीच में बैठ के जौन के कह सकता है हम सोचे नहीं, करे नहीं, हो करे नहीं। तो बात इहे बा कि एक लाइन हम कहले रही कि बिना लगाम के घोड़ा बाटे भोजपुरी इंडस्ट्री। आ जौना इंडस्ट्री में अश्लीलता नहीं खे, देखी अश्लीलता ई ना है कि मतलब हॉट सीन देखावल जाता और
जौन भी देखा बोल्ड सीन देखा जाए तो अश्लीलता ना, अश्लीलता ना। एगोरू एजा बाटे कि सब पब्लिक के भी ई समझे के पड़ी कि कौन चीज कहाँ बजावे के बा। तो एकरा खातिर सिस्टम एक भोजपुरी में नहीं खे जे ई आधारित करे के कैसन गाना बने के चाही, कैसन गाना लिखे के चाही, कैसन गाना सिंगर गावस और कैसन गाना लोग मतलब सुनी, कौन गाना घर में बाजे के चाही। ई पब्लिक के भी देखिए सबसे बड़े जुमार चेंज कर सकता दुइये तरीका से होई, पब्लिक के ई माने के पड़ी और ठिका लेवे के पड़ी कि हम हई गाना घर में बजाई आ हई गाना अकेले सुनम। काहे कि देखी एक प्राइवेट होला और एक पब्लिक होला, दू काम आप खुद करे नहीं। कुछ चीज बा जो सिर्फ प्राइवेट आप काम आप अपना माई बाप बहन से भी बात ना कर सकता नहीं, वो प्राइवेट काम बाटे, वो सिर्फ आप ही ओकर मतलब जानता नहीं। एक पब्लिक काम होला। तो ऐसे ही हर क्षेत्र में हमने के समझे के पड़ी कि कौन गाना हम पब्लिक में बजा सकता नहीं, कौन गाना अकेले में सुन सकता नहीं। और बिना लगाम के घोड़ा बाटे भोजपुरी, ओकरा खातिर सरकार जब तक भोजपुरी में ना आई एक सेंसर बोर्ड ना बनी जो डिसाइड करी के कौन चीज 18+ के देखे लायक बा आ कौन चीज 18 के नीचे के देखे लायक बा। कहे कि आज भोजपुरी में गाना आ रहा बा 18+ सुनता रहे, 18 के नीचे भी सुनता रहे। शादीशुदा आदमी के गाना बन रहा बा उहो, तो इस चीज के एक मतलब सिस्टम द्वारा ही सुधारल जा सकता। ये तो सब कुछ सही है बा, सब कोई गलते बा। नजर देखल जाओ तो एक सिस्टम लावे खातिर आप लोग के सपोर्ट चाहिए, हमरा के जितना हो सकता अगर कोशिश कर जाई। लेकिन अभी सवाल यह बा कि अश्लीलता के जिम्मेवार कौन? आपके का लागता जितना हम बात करी में से अश्लीलता के जिम्मेवार के बाटे? का आपके राय बाटे? आपके राय पे एक वीडियो भी हो सकता, बन सकता, चाहे एक हम वीडियो लेके आए एक बारे में आप सुझाव दीजिएगा कि सब बात हम आपके कह चुकल बानी कि यह चीज बाटे कि हमनी के सेंसर बोर्ड भी चाहिए जो कंट्रोल करे कि कौन चीज कौन दर्शक खातिर बनी, कौन चीज कहाँ बाजी। सरकार के भी तनी एथी करे चाहिए कि अश्लील गाना जैसे सब बंद भइल बा, कई जगह खबर सुने के मतलब 10 बजे गाना बाद ना बाजी। असली पब्लिक के भी सोचे के पड़ी, समझे के पड़ी, विचारे के पड़ी कौन गाना कहाँ बजावे के बा। दुर्गा पूजा में कौन गाना बाजी, घर में कौन गाना बाजी, शादी में कौन गाना बाजी, अकेले में हम कौन गाना सुनी और पब्लिक में कौन गाना सुनी, ये डिसाइड करे के पड़ी। का विचार बा आप लोग के? हमारे विचार से कितना आप सहमत बन जा, जौन पॉइंट करनी आपके का राय बा जरूर नीचे कमेंट सेक्शन में बताई जा। जय भोजपुरी एकता बना के रखी जा, कोशिश जारी रही, कोशिश करत रहम। जय भोजपुरी, लव यू।